उदयपुर म उचित मूल्य के राशन दुकान म कार्डधारी मन ह पूरा अनाज नइ मिले के करिन हावे शिकायत। 136 क्विंटल चावल के गड़बड़ी होए के आरोप हावे। सरगुजा जिला के उदयपुर सहकारी समिति डहार ले सार्वजनिक उचित मूल्य के दुकान में राशन कार्ड धारक व्यक्ति मन ला जतका अनाज मिलना चाही, ओतका नहीं मिलत हे। कतको ग्राहक मन से कार्ड में 2 महीना के बदले दस्तखत कराए के बाद या अंगूठा लगवाए के बाद ओमन ला एके महीना के चावल दे गे हे। ग्राहक मन के शिकायत हे कि 97 हितग्राही ऐसे हैं, जेमन ला 1 महीना के चावल मिले हे, जेमा कुल मिला के 136 क्विंटल चावल के हेराफेरी के शिकायत ग्राहक मन डहार ले करे गे हे। ए संबंध में ग्रामीण महिला मनीबाई ह बताइन कि ओला भी अपन राशन कार्ड के बदले पर्याप्त अनाज नहीं मिले हे। अइसने दूसर ग्रामीण मन भी शिकायत करे हें। एके महीना का नहीं। हाँ, अउ ए महीना मिलत हे, मांझे मांझ का नहीं मिलत। कवलगिरी सबके 2-2 महीना कर एके तोरा बंटवारा होइस, उठार गइन, काबर कि हमन लगातार बेसी रेंगत हन कवलगिरी चैनपुर तक, सबको हमन देखत हन, पूछत ही, त कहत हैं कि 2-2 महीना कर चाउर बंटवारा होवत हे, अउ हमर ये चैनपुर में एके महीना। हमें उचित मूल्य के दुकान के खिलाफ कार्रवाई पर भी मांग करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।